जय जोहार संगी हो, सुग्घर गोठ चैनल म आप मन के हार्दिक स्वागत हे। एक घांव गुरुजी हा कक्षा म विद्यार्थी मन ला पढ़ावत रथे। विद्यार्थी मन ला एक ठन नवा सीख दे बर गुरुजी हा अपन खीसा ले 50 रुपया के नोट ला निकालथे अउ विद्यार्थी मन ला ओला देखा के पूछथे, "बताओ, ए कतका रुपया के नोट हरे?" सबो विद्यार्थी मन कथे, "50 रुपया के नोट तो हरे गुरुजी।" त एमा गुरुजी कथे, "एला कोन कोन लेना चाही, हाथ ला ऊपर करो।" त एमा सबो विद्यार्थी मन अपन हाथ ला उठा देथे। अब गुरुजी हा ओ नोट ला अपन मुठा म दबा के पूरा चिरमुड़ देथे। अउ ए चुरमुराए नोट ला देखा के विद्यार्थी मन ला फेर कथे, "अब ए एकदम चुरमुराए नोट ला कोन लेना चाही?" एमा सब्बो विद्यार्थी मन फेर अपन हाथ ला उठा देथे। अब गुरुजी हा ओ चुरमुराए नोट ला जमीन म फेंक के पूरा धुर्रा म सना देथे। अब ओ नोट के हालत हा अउ बड़ खराब हो जथे, अउ बड़ गंभीर हो जथे। एला देखा के अंतिम म फेर विद्यार्थी मन ला पूछथे, "अब बताओ, ए धुर्रा म सनाए एकदम गंदा चुरमुराए नोट ला कोन लेही?" एमा सब्बो विद्यार्थी मन फेर अपन हाथ ला उठा देथे। अब गुरुजी हा विद्यार्थी मन ला कथे कि आज मेंहा तुमन ला एक बहुत बड़ पाठ पढ़ाए हंव। ए जउन 50 रुपया के नोट रिहिसे, एला बड़ चिरमोटे के बाद, चुरमुराए के बाद तको एकर मोल हा 50 रुपया ही रिहिस। ओकर बाद जब मैं एला धुर्रा म तको सना देंव अउ एकर बड़ दुर्दशा होइस, तभो ले एकर कीमत हा 50 रुपया ही रिहिस हे। ठीक अइसनेच मनखे मन के जउन मोल हे अउ ओकर जो गुन हे, ओहा हरदम ओतकेच रथे, भले ही ओकर ऊपर कतको दुख अउ परेशानी के पहाड़ टूट जाए, चाहे कतको कठिनाई ओकर आघू म आ जाए, ओला अपन मोल ला कभू नइ गंवाना चाहिए। अगर नान नान परेशानी ले घबरा के आप मन हा हिम्मत ला हार जहू, त आघू आने वाले अउ बड़े परेशानी मन ले कइसे लड़ पाहू? ए बात ला जरूर याद रखू कि आप मन के मोल हा पहिली भी जतेक रिहिस, ओतकेच आगू तको रही। बस जरूरत हे कि अपन ए कीमत ला कभू कम झन होन दुहू। एक बात अउ, अगर जिनगी म कभू बुरा दिन ले मिलो, त अतेक हिम्मत जरूर रखू कि दिन ह बुरा हे, जिनगी ह नइ। धन्यवाद। जय जोहार। वीडियो बने लगिस होही त चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो अउ घंटी ला तको दबा दो, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन ला तुरते उपलब्ध हो जाए। धन्यवाद। जय जोहार।